नमस्ते स्नेहितर श्री सत्यसाई अष्टोत्तर अष्टोत्तरशतनामावलि ॐ श्री साई सत्यसाई सत्यसायिबाबाय नमः ॐ श्री सत्यस्वरूपाय नमः ॐ श्री साई सत्पुरुषाय नमः ॐ श्री साई सत्यगुणात्मने नमः ॐ श्री साई साधुवर्धनाय नमः ॐ श्री साई साधुजनाप ॐ श्री साई सर्वज्ञाय नमः ॐ श्री साई सर्वजनप्रियाय नमः ॐ श्री साई सर्वशक्तिमूर्तये नमः ॐ ेषाय नमः ॐ श्री साई सर्वसङ्गपरित्यागिने नमः ॐ श्री साई सर्वान्तर्यामिने नमः ॐ श्री साई महिमात्मने नमः

श्री साई जोडि आदिपल्लिसोमाप्पाय नमः ॐ श्री साई भारद्वदृशेगोत्राय नमः ॐ श्री साई भक्तवत्सदाय नमः ॐ श्री साई श्री साई अवतारमूर्तये नमः ॐ श्री साई सर्वभयनिवारिणी नमः ॐ श्री साई आपस्तम्भसूत्राय नमः ॐ श्री साई शक्त्यावताराय नमः ॐ श्री साईशङ्कराय नमः ॐ श्री साईशेट्टिसाई

ॐ श्री साई अना श्री साई लोक रक्षा त्रयस्वरूपाय नमः ॐ श्री साई मुक्तिप्रदाय नमः ॐ श्री साई कलुषविदुराय नमः ॐ श्री साई करुणाकराय नमः ॐ श्री साई य नमः ॐ श्री सायि सर्ववृद्वाचिने नमः ॐ श्री साई पुण्यफलप्रदाय नमः ॐ श्री सायि सर्वापक्षपराय नमः श्री साई सर्वरोगनिवारिणे नमः ॐ श्री साई नमः ॐ श्री साई अनन्तनुतकर्तृणे नमः ॐ श्री साई नमः ॐ श्री ॐ श्री साई अपरूपशक्तिने नमः ॐ श्री साई नमः ॐ श्री साई नमः ॐ श्री साई चर्याय नमः ॐ श्र श्री साई आपद्बान्धवाय नमः ॐ श्री साई प्रेमात्मने नमः ॐ श्री साई प्रेममूर्तये नमः ॐ श्री साई प्रेमप्रदा

जनहृदयालाय नमः ॐ श्री साई भक्तपरादिनाय नमः ॐ श्री साई भक्तिज्ञानप्रदीपाय नमः ॐ श्री साई भक्तिज्ञानप्रदाय नमः ॐ श्री साई ज्ञानमार्गदर्शकाय नमः ॐ श्री साई ज्ञानस्वरूपाय नमः ॐ श्री साई गीताबोधकाय नमः ॐ श्री साई ज्ञानसिद्धिदाय साई प्रदाय नमः ॐ श्री साई पुरुषोत्तमाय नमः ॐ श्री साई पुराणपुरुषाय नमः ॐ श्री साई अतीताय नमः ॐ श्री साई कालतीताय नमः ॐ श्री साई सिद्धिरूपाय नमः ॐ श्री साई सिद्धसङ्कल्पाय नमः ॐ श्री साई आरोग्यप्रदाय नमः ॐ श्री साई अन्नवस्त्रदायिने नमः ॐ श्री साई संसारदुःखक्षयकराय नमः ॐ श्री साई सर्वापेष्टप्रदाय नमः ॐ श्री साई कल्याणगुणाय नमः ॐ श्री साई कर्मध्वंसिने श्री साई साधुमानस शोभिताय नमः ॐ श्री साई सर्वमत सम्मताय नमः ॐ श्री साई साधुमानसपरिशोदकाय नमः ॐ श्री ॐ श्री साई साधकानुग्रहवटवृक्षप्रतिष्ठपकाय नमः ॐ श्री साई सकलसंशयहराय नमः ॐ श्री साई सकलतत्त्वबोधकाय नमः ॐ श्री साई योगीश्वराय नमः ॐ श्री साई योगीन्द्रवन्दिताय नमः ॐ श्री साई सर्वमङ्गलकराय नमः ॐ श्री साई सर्वसिद्धिप्रदाय नमः oh um. ಸ್ನೇಹಿತರೆ ಈ ವಿಡಿಯೋ ಇಷ್ಟವಾದಲ್ಲಿ ಲೈಕ್ ಶೇರ್ ಆ್ಯಂಡ್ ಕಾಮೆಂಟ್ ಮಾಡಿ ಮುಂದಿನ ವೀಡಿಯೋಸ್ಗಳಿಗಾಗಿ ಚಾನಲನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ ಧನ್ಯವಾದಗಳು